चाह न कि एक बार में हमारे भाई फोन उठा ले तो उठा ना सकेला, पता नहीं कौन दुनिया देश पे काट दे वही कहीं अपने भाई दोस्तों लोग फोन के संगे हो तो जब चुटवा हमरा परेशान करके रख दिया से लगाओ एक बार। हेलो हेलो। हाँ भैया। हाँ और लागत है। खुश रहा खुश रहा। का हाल चल हो? ठीक बा। अकनी तू हमरे लिया से आवत रह न, तू आवत नहीं खा। अरे आइब न रे पगली, अभी दिन बार अच्छा बदन के। तोरा पता बाटे हम कितना सोच सोच के बैठल बनी कि हमार भाई आवत हमरा लिया जाए, हम अपने कुल भाई के जाके नजर में राखी बांधब। तू एगो बाड़ कि अभी तक से दिने धरत तड़। अरे आ जाइब, काम चलता अभी। देखो भाई हम कुछ नहीं की जानते, 1 घंटा में अगर आ जाइब तो ठीक बा, नहीं तो कुल चूड़ी मुड़ी निकाल के रख देब, जान जा। ऐसे ना करे के। तोरा पता बा अभी हमार जेठान देखी तो का कही कि भाई आयल ना सोच के बैठ गल बड़ी महारानी जी का मारा दिया अभी जन्म नहीं खतबे ओके। ठीक बा गाड़ी धो ले तनी आउ का। धो के गाड़ी आवे। अच्छा टको ठीक भैया रखत है देखो ना कितना झोल लागल बटे का घर दुआर झराई बहराई ना बैठ के फोन लेके बैठ जात रू। रौरा दीदी न जब हमरा देखी ना कि हम तैयार होके बैठल बने रौरा तबे काम लोग जला माने हमारे तोहर देख के लागल ह गजब हाल बनू गजब बा। जानी तनी हम जातनी अपने गांव में का हो हमसे पूछलू ना कुछ जाए लगलू गांव। मम्मी जी से पूछ ले बनी कोनो माने तोर ना बाकी रौरा से मम्मी जी तो नहीं गइली आ तुम फोन से बतिया ले बनी आ पूछ लेलू आ मम्मी जी कह देली इजाजत दे देली हम घर में बानी आ चल जीबू कोनो बात हो जी तो के जिम्मेवारी होई। कोनो बात ना होई लत के मरत जियत नहीं की ठीक बा दीदी। आ सुबह सवेरे सवेरे तो ऐसन बातें पटांग करे खाली बात बोले के कहता तैनी के एकदम निकल बा कहत रही कि हमर फोटरी नखन पालिश लगोले बानी तो रौरा के खाली हमार सिंगार देखलना चाहेले खाली अपन देखल चाहेले। मिटा दे दीदी जानी मिटा दे। देख पेंट वाला बा तोर भैया जी ले आइल बना खूब दामी शौक से लिए 250 के। हमार मर्द कमाला रौरा पैसा रखने तो रौरा न दामी लगाई के आवत लिया जाए हम भैया आवत हां कब ले आई हां अभी 1 घंटा में आ जाइए तो तनी घरवा और तनी बाहर द ए दीदी देखी सुने ना रोज हम करी ना दीदी आज रौरा कर दीदी तो बड़ी अच्छा रह दीदी। हां हो मैया हम नौकरानी बनी हमर काम नहीं के दूसर। ए दीदी देखिए मैं कोई काम कइले से ना नौकरानी ना हो जाला ठीक बा कर दी दीदी हम जाते नहीं ना तनी मैंने जन मेकअप कम रह गेल बाटे। हां जा तार 500 के हीरा झड़ जी जा हम कह दे तनी रौरा पता भाई कितना महंगा बाटे ई तो रौरा ना पता होई। अच्छा ठीक बाटे हम तू तरकारी चीर द हम पूरी या सब्जी बना दे तनी ना दीदी हम अपन पारे से लगाव जतने हम कुछ ना करो ऐ जा ए मैया देवता जा पलंग तोरा जा हम बना दे तनी जा। अरे जा बच्ची हमरा ने गोतनी भी तराज ढोले बारू दूसरा ई त तार झाड़ू से लक्षण उतार दी त चली ओकर भाई आवता कही न कम से कम कि देख हमर बहिनिया त ना नहर बिया तो माने ओकर बड़की गोतनियो कुछ नहीं के कर ज्यादा हम ही बना दे तनी पहले ओढ़ले बिया नया नया कपड़ा तो काहे के और हो जाए न तो हो कही कि देखो ना दीदी जी हमार देखल पेनहल ओढ़ल जरत तनी ना हमार लइके बुद्धि जतन हम ही बनतन तरकारी सब बिनावा कुल बन जी सब्जी खाए का तो बन गइल तनी बाहर झाड़ दी साफ सुथरा दूध बनावेला तो साफे सुथरा देखेला घर दुआर न कि हमारे घरे आदमी हीरे आई हन हैं तो भाई इतना दिन के बाद आवत हलन न तो कहीं कि कैसा घर दुआर रखले बिया तो हमारे न गोतनी ही अपने न चेक के रखे के बटे का एकर छोटकी ए छोटकी काजी दीदी अरे कब आवतन तार भैया हो नतिया के बेटा चूटो एकदम परेशान कर देले बारा सा जब हमारे भैया के फेरे में मत पड़ी रहा अपन काम करी हम कामे करतानी हम कहनी ही नु कि हौ जगवा अथी पटनिया पर से उतार के धो द तनी गिलसिया धो दीदी। अरे एकदम हमर जी के टाहन हो गइल बा दादा एगो काम नहीं के करत मेहनारू न बेटा हट छुटवा कटले बराती के इतना गोड़ में कि का कहे के फूल गइल बा गोड़ जतनी किरासन ते तन की लगाई जतन जगह उतार के धो धा दी। पता ना बाबू हमर का नहीं कैसन गांव में बियाह कर देले बड़े बहन के कि गाड़ियों नहीं खे मिलत परेशान हो गनी चलत लगता कि नहीं बता या फूल का है बड़ा हल्ला होता प्रार्थना होता का कही आज एकदम थाक गनी हम आवत बाप रे बाप 5 किलोमीटर चलनी है टेम्पू नहीं खे मिलत टेम्पू वाला कहता कि भरी सवारी तो जाई आ ना भरी तो ना जाई
का हम कहीं हम लगता है बुचिया बुचिया आ गई ना। हाँ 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 चलो चलो। हाँ आ गई के हो गोड़ लगा तनी दीदिया घर में प्रणाम प्रणाम और कौन आउ सब दिक्कत ठीक? है? हाँ सब ठीक ठीक बाटे बा। कौन दिक्कत ना अरे ना दिक्कत बहुत भइल हे जा भैया हे जा पैदल चलत चलत एकदम थाक गइनी अरे छोटकी सुना तारू हो का दीदी चिल्ला घर कर के लेती परिवार सब ठीक बतवा। बा न? हाँ सबके समाचार ठीके बा अरे तोर भैया आइल बाला न रे भैया के लोन हाँ एकदम खुशी के मारे पेहन ओढ़ के बैठली है भैया के खुश रह खुश रह खुश रह खुश रह तू कितना लेट को के आइलो अरे भैया त का करी गाड़ी नइखे मिलती रास्ता में काहे नहीं बाबू कैसन गांव में दिया देले बड़न घर में लिया के आओ पानी उनी पियाओ लिखा पैदल पानी। चल चल थाक मैं गइनी ठीक बे न भैया। हां सब ठीक बड़ी आ भौजी सब कोई भौजी गइल बड़ी अपने गाँव राखी बने। ना अभी तो कहत रही कि जाएब हाँ हां ठीक है भैया तू आ गेल हमको बहुत खुशी भल ऐसे भी हम तैयार बनी बस चले के बाद रुको चलो घर में पानी चलो पिए। फट से हमरा तनी कुछ चलो, खियाबो पानी उनी पिया, राखी आओ। की बना दो फट से कुछ अरे बुचिया कहां गइली रे भूख लागल बा कब से बैठल बानी 2 घंटा से बाहर ना जल्दी रखिया रुका ना भैया एक तो चलत चलत थाक गइनी हां अब देर करे तारू रखियो बाने में बताव बाप रे बाप कितना खुशी की बात बटे हमार भैया आइल बड़े राखी बनवावे बताओ। कोई के तो भैया तो ना हो राखी बनावे क्योंकि डरपो खोलो सन कि जब राखी बनवावे ना तो बहनिया के देवे के पड़ी लेकिन हमार भैया इतना दिल के बड़ा इंसान हो नु बोले रहे चनो राखी बनवावे खातिर आ जाओ कुछ चीज रख लेनी फूलबत्ती हो गई राखी हो गई और भैया की पूजा हुई और ये हो गई मीठा अपने के राखी बांध दी। भैया तोहरा के कबो ना भूलाइब से जियब तब से जनम लुटाइब हो। भैया खूब चिल्ला कर खूब भूख लगी बा अरे तो ना। बड़ी भूख लागल बा दीदी जी नहीं ली का जल्दी बांध दीदी जी हाँ छोटको अरे आई जी हमरा भैया के भूख लागल बटे जल्दी आई पैदल चल चलत थाक गइनी तो ने बेहो के बड़े कि हम अपने से कहले बनी इतना दूर के हैं ओकरा खातिर हमरा के मत कहो का करो हम भैया बाबूजी के कहनी है इतना दूर जंगल में मत कर कि गाड़िए न मिलो अरे एने के कुल बाल सना कुल चीता तला सना खाए तो सब पैसा रोड ने के सब बनाओ माथा रखो हाथवा पे हम्म। हम उल्टे बोल देने ना माथवा रखो हाथवा पे बताओ भैया के भैया के देख के इतना खुशी होता ना कि मोबाइलो बज जाता हमारा ये का फोन आवता है उठाओ के रखिए बानो सब फोन आवे खबर बड़ा खीस भर रख राखी बाना फोन छोड़ा ई का बा आ मिठाई भैया कौन से रहो ताहे बड़की दीदी कहाँ बड़ी घरे बड़ी वो तो बाहर लुधियाना न रहेले उ ना आइली ना ना उ ना लेकिन भैया ऑनलाइन राखी कइले रहे ना तोरा के पार्सल कइले रहे ये तो माथा पे चल कौन से रहो भैया जना तक बच्चो नहीं रहो हरकत करो ताड़ा लाड दिखाओ अकेला के बांध तो के बाने दी भैया हो राखी के बनाए में का देबो का देबो अच्छा दीदी ऑनलाइन राखी रहो कइले रहे भैया ओकरा काची भेजले रहो गिफ्ट में सही से बता दे एकदम सही से बताइयो पे फोन पर भेजले रही हां पैसा जानता है तू दीदिया के ज्यादा मानल ना भैया ना तोरो के ओकरा से ज्यादा मानेली आ देख हमरा के मन तो पार में लेके हमर बियाह करता है आइनी कि ना तारा लगे बताओ काहे न लइले एकरा कथि कहबे करके हम भैया जय धरती ओकरा लगे गइनी तारा लगे एली नु मुहा बंद करबो भैया तोहरा के कबो ना भूलाइब हो जब से जियब तब से जनम लुटाइब हो
अरे भैया कितना मुंह पड़ रहा मिठाई क्या बिरंग मत कर इधर दीदी टूटा इधर बाबा एक बार दे दीदी राव भैया छोटका को भाई ऊ का जानी कब ले आई ओकर पढ़े गइल बा कॉलेज में कि का बाटे फार्म भरा ताटे पानी की जाए दे बादे में आई है सामने तले बांध दे तनी केहू के भाइये न हवे हो एकरा में कौन भेदभाव करे के बा ए दीदी बाकी ये बात रवा कहाँ से कहते हैं भेदभाव की बात कोई नहीं पूछ रही कि वो कब से है ओकरो रखे बाने की बना राखी के लाज भैया तू जन भुलाई हो राखी के लाज भैया तू जन भुलाई हो बहिनी के रक्षा भैया हर बार करी हो कनी खाना न खियाव ठीक बा हमरा खियाव लो। ना हेमा भैया, डाल वो देल तो जाला ना लेबो। थरिया में डाल जाला बैग दीदी वो अपनी क्या के लेनी ला खुश बाड़ो सब दे देनी हां ठीक चल बा भैया। खाए के खाना न खियाव ठीक बा आज हमरा कतना सुकून लागता हमार एक बहिना ई घर में दू गो बहिन बाड़ी अब राखी बांधावा के एकदम लगता कि आनंद हो गई एकदम लगता कि भूखो प्यास खत्म हो गई भगवान ऐसने सबके बहिन दिहस हम यही कामना करब भैया खा लेते आओ नमस्कार प्रणाम हम बानी शिवानी सोनी रहुआ लोग देखनी है हमने के वीडियो की एगो भाई बहन के पवित्र त्योहार होला राखी बंधन तो हम अपने भाई की राखी बननी तो रहुआ लोग आवत अटे राखी और रहुआ लोग जाएंगे अपने भाई की राखी बानी जा और बहुत सारा प्यार दुलार बनाएंगे अपने भाई के ऊपर तो रहुआ लोग के अगर हमने के वीडियो अच्छा लागल हो तो दिल से लाइक करब शेयर करब कम नाम बटे बकलोल हो जाए तो ज्यादा से ज्यादा रहुआ लोग दबा के शेयर करी इतना शेयर करी कि पूरा एकदम यूट्यूब पे छा जाए ये वीडियो से लेते नहीं विदाई अगली वीडियो से फिर मिलेंगे बाय बाय।